खुशखबरी खुशखबरी खुशखबरी। डॉक्टर अयाज इलाही खोसो MBBS RMP FCPS MS अखियुनि जी बीमारियुनि जो माहिर सर्जन इंचार्ज रिसार अखियुनि जो शोबो चाणका मेडिकल कॉलेज ऐं अस्पताल अड़काणो जना अस्पताल कराची जो तजुर्बो रखंदड़ हिते असां वटि अखियुनि जूं बीमारियूं जहिड़ो कंप्यूटराइज़ मशीन ज़रिए चश्मे जो नंबर, मोतियो पाणी, कारो पाणी, अखियुनि जो अंब, अखियुनि में फुलो, अखियुनि मां पाणी अचणु, अखियुनि जो ख़ुश्क हुजणु, अखियुनि में ज़ख़्म, शुगर ऐं ब्लड प्रेशर जे करे नज़र जो कमज़ोर थियणु, अखियुनि मां रत अचणु, मिनी बीमारियुनि जो तसली बख़्श इलाज कयो वेंदो आहे। नोट, लेज़र ऐं जदीद कंप्यूटराइज़ मशीन वसीले बिना टाके जे ऑपरेशन कयो वेंदो आहे। वेहण जो हंधु हाफ़िज़ बिलाल मेडिकल सेंटर तंगवाणी। टाइम छंछरु शाम 4 बजे खां राति 8 बजे ताईं, आचर सुबुह 10 बजे खां मंझंदि 3 बजे ताईं। राब्ते लाइ नालो ऐं नंबर मोहम्मद इस्माइल बकराणी 0304 34 70 470।